वहींगा हनुमानो जी निमन काम कोइले तो वो दो चार को बानर लोग कहल के ना ई कोनो नियम ना हो बोल के माने है भई गोइले ह बौद्ध जी के बुलावे लंका में तनी होरे पति को ले आवेलन कि चली डॉक्टर साहब तबीयत खराब है एक आदमी के गोइले ह तो पूछला कि सुसेन बौद्ध के ये घर हो जी हम ही हइनु रहुए सुसेन बौद्ध हई विशाल रूप ध के माचिस के डिब्बा नि और घर में उखाड़ लेले तब भगवान के लगे लेके धो देले माने इहे मतलब बोल के बोलबा त के घर में उखाड़ लेबो हनुमान जी कहले कि देखी सबेरवा सब तो ज्ञानी बानी बड़े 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 बानर कुल में बानी जे हमरा बुद्धि कितना बा हम ही सोचनी ह कि आवत ना रहल दुश्मन दल के डॉक्टर बा ओकरे मलिकार से लड़ाई लागल बा कहीं लेके होती एजा लागित बहाना बनावे हल्ला छूट गइल सिरिंज छूट गइल कैसे चेक करे से कहने कि ना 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 समय कम बा रहा हॉस्पिटल में टांग ले चले जाए बहाना नानू करबे ओइ में भुलाइल होई तो ओहि में होई खोज के जियाव ना तुम मार के बिगाड़ देब तोरो के अच्छा ई तो ठीक कोई नहीं हो संजीवनी बूटी लेवा गई तो पहाड़ का हम खाड़ ले हुई क्यों हनुमान जी कहने कि अब जाए हमें कितना लाग पड़ल बा हम जानता नहीं एक जगह मराए के पड़ल बा एक जगह मारे के पड़ल बा का भरलो काल ने मी साधु बन के रास्ता रोकलर मारे के पड़ल हो लौटाने में भरत जी मार देले हम गिर गए नीचे आवत आवत भोर हो गइल तो माने करी है माने बल्कि पूरा पहाड़वे उठा ले कहल कि ना ना वो सोच के ना हम ही सोचनी है कि एगो दवाई लेके जाता नहीं अब भोर ले पहुंचल जरूरी बा एगो लेके कहती अइला पर कहत कि बीमारी बिगड़ गइल बा एंटीबायोटिक दो चार गो बूटी एक्स्ट्रा लगी है में ऐसे कहने कि ना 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 मेडिकल टांग ले चलो जो वो लगे तो वो में से नोच के खियावो जियावो ना तो ई बिगड़ले तो मार के बिगाड़े में ही जब बैदाई भूला जाता है हनुमान जी के तनी भर गोहरा लो हेलो ए बकई बोलता कलयुग के देवता है हेलो हेलो बजाओ तो मान गइल बन पड़े भिखारी ठाकुर जी कहतन चलो हेल्प मिली हमारा डोलबो दियरे में मड़ैया रे पुतरी तो कले के ना डोलबो दियरे में मड़ैया पुतरी तो कले के ना धन है हनुमान जी और देवता चित न धरई हनुमत से सर्व सुख रही नासी रोग हरे सपीरा जपति अंतर हनुमत मीरा राम रसायन तुम्हारी पासा सदा रहो रघुपति के दासा सुमिरी पवन सुत पावन नाम अपने बस करी राखे राम इहे लिखल बा कि अदली बल धामम हेम सलाब्दे हम दनुज बल कृष्णानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम बाणाधि सम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकर में हाथना क्वालिटी भल बा सैकड़ों सैकड़ों पुरस्कार देलबन भैया बार बार प्रणाम करनी है 17 भाई से छोड़ चली दुख है बात के बाकी फुलवारी के माली चल गई नहीं बाकी फुलवारी सजा दल बनी है बहुत बड़ बात बावे जना परिवार में 17 भाई भोला दानी वो दिवांगो आत्मा के शांति दी छोट बनी है के चली भोला दानी वो सबके परिवार बनौले रही प्रोग्राम तो रोजे गवा था बाकी हतना लंबा व्यवस्था बरसात में जाड़ा में ना मिले दूगो सीजन में कोई हतना सुंदर व्यवस्था बनने बन लो सब है ये परिवार के हार्दिक जय जयकार करता है मन के फिकीर महावीर महावीर चरण में झुकवले बानी सिर ए महावीर चरण में झुकवले बानी ए महावीर
भाई में सबसे छोट भाई लोग नहीं और 1500 भाई के ना बने लोग चिन्हवा देवे बाकी के हई तो हम चिन्ह के हई भाई हई लोग स्वर्गीय गार्जियन जी के अब एक आदमी के चिन्ह नहीं हमारे भाई के चिन्ह ना पहने भाई हरि लहला हरि जी के मन के फिक्र कहिया के बात कहिया के मेगो ना दो लक्ष्मण के मरल जो ही अश्वपति ओह दिन देखो मिया बाबा आपन भगती लक्ष्मण के शक्तिमान लागो रहे मालिक आ जंघा पर मस्तक धके भगवान राम रोतन के ही भाई लक्ष्मण आँख खोलो माई से का जवाब दे कि लुगाई के चलते भाई के गमाई के आगे नहीं आँख से लोर गिरत बुद्धि काम नहीं है करत केहू के सूर्य पुत्र सुग्रीव को तक मुड़ी नीचे कहले कि मालिक हमरा बस के नहीं के बीमारी जयमंत जी ब्रह्मा के पुत्र हले मुड़ी नीचे कहले हले जयमंत जी के बाद नल नील विश्वकर्मा पुत्र मुनि नीचे कहले हले बाकी जब हनुमान जी से नजर मिलल कहले मलिकार असंभव के संभव बना दे कृपा बना रखते रातों रात सुशील वैद के लिए कहले पर्वत से ही पुटी लेके अपना मालिक के संकट हरण कहले एगो पद पौले संकट मोचन हनुमान कहा गई अच्छा बड़ गार्जियन बानी परिवार के यहाँ के नाम हुआ सुदर्शन राय जी चाहे सबके प्यार मोहब्बत देखनी हो चाचा भगवान से प्रार्थना करो कि हम और 40-50 वर्ष जी ही काहे रो लोग के व्यवहार देख के मन करता कि वहां में हम आज बनी रोआ में नाम तो आत्मा के छूट पहुंची 10-15 साल के बाद रोगो जाए तो हम रोगरो में आई फ्री में गलती करने चाचा आखिर जब जन्म ले बने तो मरे के बोल ले बा तो उमरिया हमने के 100 के भीतर है बा 30-40 साल जीव तब रोगरो देख पाए बार बार प्रणाम करने सुदर्शन चाचा के जा रही भगवान कृपा बनौले रहे तो भगवान के का दशा रहे कि बहुत रहल रघुबीर महावीर आवहो महावीर आवहो चरण में झुकले बानी सी ए महावीर आवहो चरण में झुकले बानी सी ए महावीर आवहो चरण में झुकोले बंसी अंतिम पद हवे कतना ले करी कॉपी राउरे बनाई एक बार भोला जी से कोई नहीं लड़ाई हरे राम हमने के वरदान काहे ना मिलेला ए घरी कल युग में काहे ढेर दिन जियल सबसे बाउर हो अगर हमारा के वरदान भगवान दे दीस कि जब 500 बरस जियो तो हमारा से बड़ दुखिया केहू नहीं केहू ना वो चाचा के मोहला के दुख सबका होई परिवार में कि अति दुख केकरा होई वो चाचा के जे वहां से बड़ रहनी सामने जन्म देखनी खिलौनी छोट भाई के सामने मर गए ये से बड़ दुख कुछ ना हो हमने के 500 बरस उम्र मिल जाओ हमने के सोचा हमने के बाल बच्चा गुजर है नाती पोता गुजर है हमने कितना बड़ दुख लगी ऐसे समय से नहीं समय से चल जाई ऐसे बड़ चीज कुछ ना हो गलती ना ऐसे कलयुग में भगवान उम्र बांध दिले तो मुंह में मर जाए इच्छा मृत्यु को वरदान मिल जाए इच्छा मृत्यु रही देखते सामने ही परिवार के दूसर सदस्य जाई तारा बात जाइल पहले चल जाओ अति हृदय में दुख हुए
पहुंचेला। हाँ गलती करने बूढ़ा जी रवा तो घरी हरिवंश राय बच्चन के रोल में बनी हरिवंश एगो माला देह ब्यासी के अपना तने आई जेकरा सौजन्य साइल बनी जा इतना ब्यास लोग दुलार पैर हमने एक रवा देहनी बहुत बड़ बात बा हमने खाती श्री शंकर चाचा यही क्षेत्र कहाँ है आ जाइए नहीं इसके टॉप जाइए यही है कि फोन हम निकाल बनी जा श्यामनाथ राय जी वो ब्यास चाचा के छोट भाई बने सीआरपीएफ में बोलो बनी भगवान पद प्रतिष्ठा बन रही ब्यास जी को भी प्रणाम करते हैं जा हार्दिक शुभकामना बाबे नगर बस्ती पर भगवान की कृपा बना रहे बाबा निमनो काम करब तब लोग रवा के बाउर कह दी हाँ कैसे कैसे गांव माला हटजाम होता नु गांव में चाचा हाँ 10-15 आदमी खूब मेहनत करके चंदा उछलता दोनों बेरा हाँ तो जे चंदा देता ओकरा मतलब नहीं खे ना बाकी जो चंदा नहीं खे दिले हाँ हटजाम के बिहान भइल रहुआ पुण्यवती उन्नति हो जाता एगो नया कुर्ता पहन के गांव में निकल ना जाए जो चंदा नहीं खे दिले तवन कही तोनी आमदनी बाट जाम करावला में वही नहीं के जानत कि चंदा हम नहीं की देले आ तब देखी कि आमदनी तोनी बा कुर्ता झराए लागल अभी समय आवदलो 3 पीसी आई चंदे होइगा हनुमानो जी निमन काम कइले तब दो चार गो बानर लोग कहल कि ना ना ई कोनो नियम ना हो बोल के माने है भई गइले हैं बौद्ध जी के बुलावे लंका में हाँ तनी होरे पति को के लेवलन कि चली डॉक्टर साहब तबीयत खराब है एक आदमी के गइले हैं तो पूछला कि सुसेन बौद्ध के ये घर हो ये करो जी हम ही हइनु रहुए सुसेन बौद्ध हई विशाल रूप ध के माचिस के डिब्बा और घर में उखाड़ लेले अब भगवान के लगे लेके ध देले माने इहे मतलब बोल के बोल बा त के घर में उखाड़ लेबो हनुमान जी कहले कि देखी सबेरवा सब तो ज्ञानी बानी हाँ बड़े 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 बानर कुल में बानी जे हमरा बुद्धि कितना बा हम ई सोचनी हो कि आवत ना रहलो हाँ दुश्मन दल के डॉक्टर बा ओकरे मलिकार से लड़ाई लागल बा कहीं लेके होईती ए जा लागित बहाना बनावे हल्ला छूट गइल सिरिंज छूट गइल कैसे चेक करे से कहने कि ना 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 समय कम बा रहा हॉस्पिटल में टांग ले चले जाए बहाना नानू करबे ओइ में भुलाइल होई तो ओहि में होई खोज के जियाव ना तो मार के बिगाड़ देब तोरो के अच्छा ई तो ठीक कोई नहीं हो संजीवनी बूटी लेवा गई तो पहाड़ का हम उखाड़ ले हुई क्यों हनुमान जी कहने कि अब जाए हमें कितना लाग पड़ल बा हम जानता नहीं एक जगह मराए के पड़ल बा एक जगह मारे के पड़ल बा का भरलो काल ने मी साधु बन के रास्ता रोकलर मारे के पड़ल हो लौटाने में भरत जी मार देले हम गिर गए नीचे आवत आवत भोर हो गइल तो माने एक और ये माने बल्कि पूरा पहाड़ में उठा ले कहल कि ना ना वो सोच के ना हम ई सोचनी है कि एगो दवाई लेके जाता नहीं अब भोर ले पहुंचल जरूरी बा एगो लेके कहती आइला पर कहत कि बीमारी बिगड़ गइल बा एंटीबायोटिक 2-4 गो बूटी एक्स्ट्रा लगी है में ऐसे कहने कि ना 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 मेडिकल टांग ले चलो जो लागे तो वो में से नोच के खियावो जियावो ना तो ई बिगड़ले तो मार के बिगाड़ में जब बैदाई भूला जाता है सकल गुण निधानम लिखल बा बुद्धियों के राजा हम तो कतना ले करी ये कॉपी राउर बड़ाई बड़ाई एक बार भोला जी से पैनी लड़ाई लागो बुढ़ा तार समय आ गइल बा हमर पर और कृपा हो कि बदलल तकदीर अरविंद के अरे भागो के लकीर महली अब हो ए महावीर अब हो चरण में झुकवले बानी श्री ए महावीर अब हो विकास जनरल स्टोर बहुत बहुत पुरस्कार देने हार्दिक प्रणाम करते हैं जा।